सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी याडी की जय। गोपीवंत महाराज की जय। हाक मारू सगुण। दी शब्दे माई। वा, वा। वो याडीन हाक मारे। हावनी, हावनी। जेरे बिना पिळो पान हालेनी। हालेनी। कोनी काई? वा, वा, वा। ई दुनिया चालेनी काका। चालेनी, चालेनी रे। वोरे बिना, हा, दुनिया चालेनी रे। वा, वा, वा। ऊच छ करन सारी जनता छ। हा, चरा तरे वसेवाळ छ। हावनी, ऊच चलारी छ, आपण चालरे छा। हावनी, हावनी। ऊ खरारी छ। हा, करन खारे छा। कोनी काई? हाव रे। आपण अजून दी शब्दे माई। हा, हा। जेन जन्मेन लाई। वा, वा, वा। गोर समाजेरो वा। उद्धार किदो रे संत श्री सेवादास महाराज। वा, वा, वा। एकच सेवालाल महाराज जर हा, हा, हा। तो आपणेन काई भजन कळतो? काई कळेवाळ रे? काई आपणेन वाजार ज्ञान कळतो रे? काई कळतो न काई वजाते? हो। हा, कोनी काई? वा। करतानी सेवालाल महाराज भजन कच। काई? आजो आजो करू म एक बात, मारी नैया लगाजो पार रे, आजो आजो, आजो आजो, वा, वा। आजो आजो करू म एक बात हमारी। वा, वा। नैया लगाजो पार रे। ए गोरमाटी रो बनो हितकारी। ए भैया। वा, वा। हा। ए तारे भरोसे पछेरी नाव रुकी जाई। सुन अर्जी हमारी बार बार। नैया लगाजो पार रे, आजो आजो, आजो आजो, आजो आजो करू म एक बार हमारी। वा, वा, वा। ए नैया लगाजो पार रे। ए तारे बिना बाया कुण तर मारो भाई। ए भैया। हा, हा। तारे पगेती बोल रो भजन आताणी। हा, हा। हमनेन दे दे रे आधार। हमारी नैया लगाजो पार रे, आजो आजो, वा, वा। आजो आजो, वा, वा। आजो आजो करू म एक बार हमारी। बोल भाई। ए नैया लगाजो पार रे। गोरमाटी रो बनो हितकारी। वा भाई वा। तारे भरोसे पछेरी नाव रुकी जारी। बोल भाई बोल। एक बणा देजो रे आधार। आधार हमारी नैया लगाजो पार रे, आजो आजो। आजो आजो। आजो आजो करू म एक बार हमारी। ए नैया लगाजो पार रे। तारे बिना कोई नैया लगाईनी रे। वा, वा, वा। तारे बिना हा, आधार छेनी। आधार छेनी। वा। गोरमाटी समाजेरो संत श्री सेवादास महाराज। हा, हा, हा। तू एकच नजर रस। वा, वा, वा। तो काई आमेन कळतो रे? काई तारे भरोसे बाना आज भजन बोलरे छा। काई हिंडते आपण? कोनी काई? काई कोनी करतानी केरे छ। काई? सारी गोर हाक माररे छ रे। वा, वा, वा। हे करू अरदास बाया तोन घडी घडी। ए थोडा। हा, हा। हा। ए उभो रे आताणी भूक भिकारी। भाई, भाई। हा, हा, सुन आताणी देजो आधार। हमारी नैया लगाजो पार रे, आजो आजो। वा, वा। आजो आजो, आजो आजो करू म एक बार हमारी। वा। ए नैया लगाजो पार रे। तारे बिना तेरे दादा हमारी नैया लगा दो पार रे। आजो, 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 गोरू मा एक बार हमारी नैया लगा दो पार रे। वो दी शब्द माई संत श्री सेवादास महाराज हाक मारे रे। वा, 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 वा। कोनी काई? हाव रे। आणि भाया आजो रे। एक वणा आजो। आजो, हमार नाव लंगाजो परली काठ। जीवणे माई हरेक काई मळ जाय मनक्यान। मळ जाय, मळ जाय, सोनो मळ जाय, चांदी मळ जाय, हीरा मळ जाय, मोती मळ जाय। पटेर केलडी केलडा मळ जाय। पण सोबतेम, मळ जाय। सोबतेम काई ले जायची काका? काई ले जायवाळ छा? घर बांधना को। मुठी बांध कर आया बंदे। हाथ पसारे जाएगा। खाले हातेर जायवाळो छी रे। कोनी काई? वा, वा, वा। अरे काई चलगे राजा महाराजा। हा, आपणो काई मलाण छ? आपणो काई छ? काई छे रे? करताणी केर छ। काई है? सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय। हे, हे, हीरा मळ जाय तोन मोती मळ जाय। वा भाई, वा भाई। तोन मळ जाय बंगला न गाडी रे। फेर मळ कोनी बापन याडी, फेर मळ कोनी बापन याडी रे। हे, हे, सोनो मळ जाय रे, चांदी मळ जाय। हीरा मळ जाय रे, मोती मळ जाय। सोनो मळ जाय बंगला न गाडी रे, फेर मळ कोनी बापन याडी। हा। फेर मळ कोनी बापन याडी रे। कोडी कोडी कमाताणी धन कीदो गोळा। वा, वा, वा। ए याडी बापेरी शिकली दे शाळा। आहा। आहा। ए कोडी कोडी जडताणी कमाली दो धन। वा, वा, वा। ए याडी बापे पर तारीच शान। आहा। ए सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय। हीरा मळ जाय तोन मोती मळ जाय। मळ जाय बंगला न गाडी रे, फेर मळ कोनी बापन याडी, फेर मळ कोनी बापन याडी रे। कोडी कोडी जोडताणी कमाली दो धन। वा भाई वा। तारे ऊपर याडी बापेरी शान। बोल भिया बोल। काई लेगो चले गे रे अबे ताणी रे। फेर मळ कोनी बापन याडी। फेर मळ कोनी बापन याडी रे। कोनी काई? हा। जीवणेम खरेच देव जरवी। याडी बाप छ। चारी धाम फरिया रे। हा, कतीच काई छे रे। भाटा सोई काई दिसायनी। दीपक याडीर छ। वा, वा, वा। दीपक बापेर छ। कोनी काई घरच चारी धाम छ रे। धाम घरच छ रे, पंढरपूर मत जो, काशी मत जो, मथुरा मत जो। काई छेचा, काई छेचा? कती काई छे भिया? करताणी केर छ। काई? हे जलमेन आताणी वेगो काई काम। वा, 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 वा। हा, हा। हे याडी बापेर कोनी लिदो बडा नाम। वा, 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 वा। ए, ए। वा, वा। हो कादेच बाटीती कोडी रे। फेर मळ कोनी बापन याडी। वा, वा। फेर मळ कोनी बापन याडी रे। ए, सोनो मळ जाय तोन चांदी मळ जाय। ए, हीरा मळ जाय तोन मोती मळ जाय। सोनो मळ जाय बापन याडी रे, फेर मळ कोनी बापन याडी। फेर मळ कोनी बापन याडी रे। कळो काय काका भजन? हा, हा। केपरतीच? केपर? याडी आणि बापे परती। आबे लगेच धन कमा लिदो। हा। घर बंधा लिदो। वा, वा, वा। याडी बाप कच काका तार? हा, घरच। छेई। हा, घरच रे। याडी बाप, याडी बापेर घर अलग छ। रातदन सेवा करू छु रे मा। करे नी। सरावण बाळ फिको पडच मार। कोनी, आमेन मालूम। रोहिदास बाळ फिको पडच। हा। वो बाळपण सेवा चालच। वो बाळपण तार पेट्याम काळच। छे, छे, छे। रोहिदास बाळ तरी चोटीती धोळी हलायकच। हा, मै बी हलारो छु। तू केती हलारो? लकडी लेन कुचलच। लकडी लेन कुचलच याडी तार झोळी हेटेती फाटरी जरा। हा, फाटरी। काय कामीर छेचा भजन करतानी? कडरो कोनी आपणेन। कोनी कडरो। महाराजन। हा। डिग्र्या। डिग्या मारला। कोनी काय? वा, वा। कमाई जर करेर विया। हा, तो तार लार लागेरो। डिग्या मारला। हावनी, हावनी। करतानी केरच। काय आहे? तारे बिनाच रे घर खाली रे भिया मारो। करगो केरे वाली रे काका मारो, करगो केरे। जगेरी शान। रे शान, तारे भरोसे प सारी जगेरी शान, तारे भरोसे प सारी जगेरी शान। सारी लोक देरे छ मान बोली। रे भिया मारो करगो केरे हवाली, रे काका मारो करगो केरे हवाली। धन कमाली देर गोडी गोडी, रे काका मारो करगो केरे हवाली, रे काका मारो करगो केरे हवाली। हो, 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 हो। काय कच काका भजन? काय रा? धन कमाली दोर कोडी कोडी। वा वा। ए भिया मारो। करगो केरे हवाली रे काका मारो, करगो केरे हवाले। काय लेगो रे सोबते माई? काय ले जावा? चलेगो, हात पसारन चलेगो। वा, वा, वा। हाथ बांध के आता जगत में। हाँ, मुट्ठी बांध के आया था, हाथ पसारे जाएगा। कोनी काई? वा, वा, वा। कबीरदास वाणी केन चलेगो रे। चलेगो, चलेगो। अकेला आया था। अकेला जाएगा। राजा रंक फकीर चलेगे रे। हा, तारो मारो काई छे? काई छे चा? हा, हा। आचे आचेर नाम चला रे। छ, छ, छ। आपण असो काहीतरी काम करन जावा। हा, जेणेकरून तार लारे लोक नाम लेचाय। नाहीतर काई केचाय? ठीक मरगो करन नाही केचाय, रटान बाटी खान तार मोतेप ना आईचाय। काई कामी छ र ऊ जीवन? हा, ना वेचाय। कोनी काई? वा। लाख 84 रो मळ तोन मान। ए, कोटी कोटारा फर मळ मन ज्ञान। ज्ञान। कोटी कोटी मळ फेरा मळ मन ज्ञान। कोटी कोटी मळ फेरा मळ मन ज्ञान। ए, लाख 84 रो मळ तोन मान। वा भाई वा हो। फर फरन भिया आयो जलमेन। जलमेन। फर फरन भिया आयो जलमेन। फर फरन भिया आयो जलमेन। काई आयेनी बंगला न गाडी। रे भिया मारो करगो केरे हवाली रे काका मारो। करगो केरे हवाली रे भिया मारो। करगो केरे हवाली। हो, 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 हो। कोनी काई? हा। कोटी कोटी फरन ताण्या। हा, तायची। लाख 84 रो फेरो पण मळच कच मनक्यारो। मळच, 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 येर काहीतरी उपयोग कर। आपणेन मालम छे की आपणेन आंगेर येवनी काय मळेवाळ छे? काई कळरी कोनी पण। मनक्यार जन्म मळोच रे। मळोच, मळोच। कळरोच, फिको कळरोच, सेज वात कळरीच। हा, पळन। सुधो वागेर कोनी कळरो रे आपणेन। काई कामी र ऊ जीवन? वाट छोडन ताणी आडरान जारे छा। काई कामी छे, काई कामी छे? हा, तार खिसे माई जत्ताणू पिसा छ। तार खिसे माई? कोनी काई? वत्ताणू तोन मान छ। अन जर वो चलेगे? धन चलेगो, मान चलेगो। हा, काई छ रे तारो? काई छे आता। वा, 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 वा। हा, काई छे रे भिया, कनेर खोसले जारे छ, कळरो कोनी आम्ही। अर जतेन वाट छ वतेन जायरो। जायरो, जायरो, आगा वाटेती कोनी जायरो, काटा डोटा भंजच रे। भाई भाई आचे रेरो। हा, मिठे धाक रेरो। सगा सेणे मा आचे रेरो। रेरो, रेरो। भावकी मा आचे रेरो। रेरो। गामे मा आचे रेरो। रेरो। पण कना? कना? याडी बापेर फुट जना। हा। हानू कोनी रे? हा। याडी बापेर फुट जना कशेन रे? हा, काहीतरी होत आचे काम करन जायरो। कोनी काई? वा। करताणी केरोच। काई? सगो भाई वेगो दूर कनेतीज मानू। निगडो धन धनेती। सगो भाई वेगो दूर कनेतीज मानू। ए भिया। निगडो धन धनेती रे। बाबा। सगो भाई वेगो दूर कनेतीज मानू, निगडो धन धनेती। सगो भाई वेगो, सगो भाई वेगो दूर कनेतीज मानू। ए निगडो धन धनेती रे। ए भाई सारू चावच भाईरो भजा। वा, वा, वा। ए ऊच वटावच भाईरो बोजा। वा भाई, वा, वा। हम जारेचा, हम जारेचा। दूर कनेतीज मानू, बिगडो धन धनेती। सगो भाई मेरो, सगो भाई मेरो, दूर कनेतीज मानू। ए भिया। बिगडो धन धनेती रे। हो, सगो भाई वेगो दूर कनेतीज मानू। बिगडो धन धनेती। बिगडो धन ध। सगो भाई वेरो दूर कनेतीज मानू। हा। बिगडो धन धनेती रे। भाई सारू चावच। भाईरो भजा। ऊच वटावच। हा, आपणो बोजा। अरे भाईती दूर मत हो रे। हाव रे। भाईती टाळो मत खाव। खाव, खाव मत रे। करताणी ये भजने प्रे। हा। भारत चंदू पवार, इंदू सामुती 101 रुपया। विष्णू जाधव, जत मांजरी, येंदूर सामुती 51 रुपया। आणि शिवम महाराज, येंदूर सामुती 101 रुपया। राजू पवार, येंदूर सामुती 101 रुपया। माय प्रेम का? गजू महाराज मेट। गजू महाराज मेट। गजू महाराज नाईक, येंदूर सामुती। रमेश रामदास राठोड, रेवाळो पवनाळा, ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय ना। सुरुवात। दर्शक घबराम। हा, काही नाही, काही नाही। कसं खायची? सगो भाई वेरो दूर करेती जमानो बिगड़ो धने धनेती। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर करेती जमानो बिगड़ो धने धनेती रे। ए जो भिया भाई सारू दासन आवत। वा, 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 वा। ए सारी जगेम ओन मान मळ जावत। ए भाई सारू गोत दासन आवत। जगेरे माई ओन मान मळ जावत। बोल भाई बोल। कामदार ताई। दूर करेती जमानो बिगड़ो धने धनेती। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर करेती जमानो। वा भाई वा। बिगड़ो धने धनेती रे। भाई सारू टाइमे पर धासन आवच। भाई सारू चावच भाईरो भजा, ऊच वटावच आपणो बोजा। कोनी काई? हा। हम जारे चाये कशेनेती जमानो। बिगड़ो दने दनेती। करन ताण्या केरच। काई? हे भाई सारू चावच, भाईरो भजा। वा, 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 वा। हा, हा। हा, हा। दूर दर गोत उदिय तोन सदा। वा, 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 वा। हा, हा। हा, हा। मत रमो रे तम ममेती जमानो बिगड़ो दने दनेती। हा। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर करेती जमानो। ए बिगड़ो दने दनेती रे। ए तारे बिना कुण तर ये। भाई बिना कुण तारो सबिया वाणी। वा, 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 वा। ए कोई देखेनी बड़ा टाइमे प जानी। वा भाई, वा भाई, वा। हा। हा, हा। हम चलगे, हम चलगे, अरे मनेती जमानो बिगड़ो दने दनेती। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर करेती जमानो। ए बिगड़ो दने दनेती रे। ए भाई सारू भाई जना दासन आवत। वा, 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 वा। ए जगे माई भिया ओन छेत आतो कत। वा, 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 वा। ए भाई सारू भाई जना दासन आवत। हा। ए जगे माई भिया ओन छेत आतो कत। बोल, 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 बोल। तू दारोती दूर करेती जमानो बिगड़ो दने दनेती। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर करेती जमानो। ए बिगड़ो दने दनेती रे। भाई सारू जना। हा, धासन जावछ। वरत जग। हा, नाम वे जावछ रे। कोनी काई? वा, वा, वा। जगे माई नाम जर करेर विय। हा, काईतरी कीर्ती करो रे कीर्ती करो, जगे मा आचे रो रे। हावनी, मूर्ती आज दिसाव तमार। रामराव बापूर मूर्ती छ। हावनी। संत श्री सेवादास महाराजेर मूर्ती छ। छ, छ, पुतळा छ वंदेर। तमार भी वच। भोग छ, भंडारो छ। तमार भी वच। हा, वच, वच, तिसरो दन वेनी आपणे कधी कधी भिया। कोनी काई? हावनी। काई कामी छे रे? काई कामी छे? मनक्यार जीवने मायचा काईतरी कीर्ती लार ले जा। हा, मेल जाव रे, मेल जाव। नाहीतर काई कामी छे? हा। चले गो। हा, आयता खाली खाली। जावाळचा खाली खाली। लोटा थाली। कोनी काई? वा, वा। करताणी केरच। काई? सगो भाई वेगो दूर कनेती जमानो बिगड़ो दने दनेती। सगो भाई वेरो, सगो भाई वेरो दूर कनेती जमानो बिगड़ो दने दनेती। कोनी काई? वा, वा, वा। आते ताणू आपण बोले। बोले, बोले। एक शेवटर भजन लेन ताण्या। हा, हा। कार्यक्रमेन आत। हा, विराम दे। विराम देरच। कारण काय की वेळ खूप वेगी आपणेन। कोनी काई? हा, टाइम वेगो। परिचय केलं। परिचय। हा, म रेवाळो। म रेवाळो महाराज अतुल महाराज, रेवाळो पवनाळा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड। आरामेती कनी? पोस्ट कुपटी। आणि मारो मोबाईल नंबर 9529485884। आणि हमार झिलकरी मारो काका। जय सेवालाल। येंदुरो परिचय, येंदुरो सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर छ। हा, 9834672281। कोनी काई? वा, वा, वा। वजी हमारो दुसरो झिलकरी। नंगारा वाजक अविनाश भिया पिटरगाम, येंदुरो सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर छ। वा, वा, वा। कोनी काई? ये हमारो गजू महाराज, गुरुवर्य, रेवाळो मेट, ई सुद्धा हमार कार्यक्रमेम उपस्थित छ। आणि ढोलकी वादक, उत्कृष्ट ढोलकी वादक छ। हात मात जोड जाड कर। संदीप पवार, हमार कनेरोच छ। हा, हा। ज्यादा दूरेर छेई। अजिन हमारो भेनोई राजू पवार, रेवाळो दत्त मांजरी, ई सुद्धा कार्यक्रमेम हजर छ। थाळी बजावाळो। थाळी बजावाळो हमारो विष्णु जाधव, दत्त मांजरी। वसोज भारत पवार हमारो दत्त मांजरी रेवाळो, ये सुद्धा कार्यक्रमेम हजर छ। कोनी काई? हा। अजून हमारो शिव महाराज मोटो भाई, ई सुद्धा हमारे कार्यक्रमेम उपस्थित छ। शाबास। करतानी एक भजन बोलेर छ। हावनी, हावनी। करू नमन रामरावेन।